दू घांव के पार्षद रहे, अभी फेर चुनाव लड़त हस। हाँ। तब पहली 5 साल जब ते पार्षद रहे, हाँ। तब का का काम करवाए हस ते? मुक्ति धाम ला चमकाए काम कर दे हन। अउ जैसे लखोली नाका के मुक्ति धाम हे, तैसे हमर सोच हे, अउ चमकाबो कहिके। मैं 10 साल के पार्षद हन, आके जांच कर ले, सब कर ले। हमर व्यवहार हम के बजे रात किन भी हम पापड़ बनाथन, हमला टाइम मिलथे ते। जनता मन के सुनथे गोठ बात ला? काबर नहीं सुनही? अब सुनिस तब तो 10 साल ले राज करिस ना। जे काम होही तेल होही कबो, अउ नहीं होही तेल नहीं होही कबो। हम तो वार्ड में घूमथन, हम सिर नीचे करके नहीं घूमन, सिर ऊंचा करके घूमथन। त साय साय कहिके नाम हे, साय साय कहिके नाम ला करे अउ दुखदाई रोवात हे जनता ला। वो पट्टा देच नहीं हे, तेकर सेती विश्वास नहीं हे। जब जेकर ABCD Bhupesh Baghel के राज में पट्टा मिले हे। पार्षद मन के खुद 1 साल के पैसा नहीं मिले हे। पार्षद मन ला ही तनख्वाह नहीं मिलिस हे। अभी चुनाव आथे, वो तनखा ल डारतिस नहीं। तनखा ल अलग रोके हे, निगम के तनखा अलग रुके हेवे। हाँ, हाँ, हाँ। कचरा सेंटर के तनखा रुके हेवे, सबके बिचारी मन दुख रोत हे। हाँ, हाँ। धरना प्रदर्शन में कचरा सेंटर के मन, निगम के मन बैठे रहिस, उहू के नाम ऊंचो बोले, बहुत दुख के बात हे। हाँ, हाँ। छोटे छोटे लइका ल छोड़ के जात हेवे, आय घर ला बिचारी बिचारा मन गरीब आदमी। तुम्हार पार्षद ठीक ठाक काम करवाथे कि नहीं करवाथे? बहुत अच्छा, 16 आना काम कराथे, डांस से सबसे बढ़िया काम कराथे हमर पार्षद, दुलारी पार्षद। जिताबो कहिके खड़ो करा हे, उही उद्धार अउ कर दे मोर बहिनी भाई मन ह, हाँ। अउ जिता दे, अउ मोर बैगा पारा के नाम ला चला दे। ऐसे? ये तीसरा बार के दुलारी साहू के कहवा दे। पूरा छत्तीसगढ़ में नगरीय निकाय चुनाव होवथे, छत्तीसगढ़ के अलग-अलग शहर में जात हूँ। मैं हाथ में पापड़ रखे हूँ, ये पापड़ ला बनैया हे अउ वो पापड़ ला बनाथे अउ बना के बेचथे अउ पार्षद तको हे, दू घांव हो गे, 10 साल ले पार्षद हे, फिर भी पापड़ ला बना के बेचे के काम करथे अउ पापड़ बना के बेच के अब पार्षद के काम करत हे अउ पार्षद दू घांव ले जीतत भी हे, तीसरैया घांव भी पार्षद बर खड़े होए। ओकर ले बात करबो। दुलारी साहू जी हमर साथ हे, बहुत बहुत स्वागत हे तोर। छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत माता की जय। ये बता, ते पापड़ कब ले बनात हस? पापड़ तो मैं बहुत दिन के बनात हों, तब बोल 30-35 साल हो गए। 35 साल ले पापड़ बनात हस? हाँ, बनात हों। अब मोला कोई जगह जाए नहीं लगे, मोर घर ले आके लेगथे। बेचे वेचे के जरूरत नहीं है? जरूरत नहीं है ना, धर के लेगे घूमे के जरूरत नहीं, मोर घर ले खुद आके लेगथे। हाँ। 100 रुपया देत रहे, 100 ले 110 करे, 110 ले 30 करे, 30 ले अब ना 140 में देथों अउ 150 में भी देथों। कब ले बनात हस? कत्ता साल हो गए पापड़ बनात तोला? पापड़ तो मैं, मोर बच्चा मन छोटे रहिस तभो बनात रहे, खुदे मन बेचत रहिस पापड़। माँ, हमन फोर के बेचबो, ऐसे काय फोर के भी बेचो भी। ऐसे? हाँ। मतलब ऐसने कच्चा भी बेच सकते हैं ला अउ फोड़ के भी बेच सकते हैं। त घर सामने में ना, त फोर के घलोक बेचे, छोटे छोटे रहा ये मन ते। हाँ, हाँ, शौक से ये मन। अउ शुरू से ना ये मन दुकान खोलबो माँ, दुकान खोलबो माँ किहिस ना, दुकान भी खोले अउ दुकान ला भी देखे। अब मोर लइका मन ना काम धाम भी करे भाई, मैं हर काम करे हूँ, भट्ठा काम करे हूँ, सड़क काम में भी गे हूँ, अउ कौरिन भाठा वाले रोड बनिस ना, कौरिन भाठा में मोर असवन ला पेट में रहे हूँ, मैं इहाँ से बासी धर के जाऊँ, मैं काम भी करे हूँ। हाँ। हर काम करे हूँ, मोर बारे कुछ काम नहीं बचे, भुथियारिन उथियारिन सब काम करे हूँ। ये बता, ते सब बूता कर रहे हो, हाँ। ओकर बाद पार्षद तको चुनाव लड़ रहे हो। पार्षद में भी मोला जनता मन ह मोला मान सम्मान दिस हे, ते पीछे मत हट, ते ह तोल जिताएंगे, ऐसे कहिके दोनों बार बोलिस। अउ अभी भी मैं इस्तीफा दे दे रहे हूँ, तब मोला टिकस मिले हे, त मैं, मोर बेटा बोलिस हे, माँ, मैं ते खड़ो नहीं होता, त मैं निर्दलीय में हूँ कि, तब बेटा टिकस मिलत हे, मैं निर्दलीय में नहीं होन देव खड़ो, मैं चुनाव लड़हूँ कहिके, तब मोला अउ दे हे टिकस कांग्रेस सरकार ह। अउ कांग्रेस सरकार मोला चेयरमैन भी रखिस हे बाजार विभाग के, हाँ, हाँ, हाँ। अउ उत्तर ब्लॉक के अध्यक्ष भी रहे हूँ। ऐसे? अउ अभी सचिव बना हे। ये बता, ते पार्षद रहे हस, पार्षद दू घांव के पार्षद रहे हस, अभी फेर चुनाव लड़त हस। हाँ। तब पहली 5 साल जब ते पार्षद रहे हस, हाँ। तब का का काम करवाए हस ते? मैं काम ना रोड नाली करा हूँ, मुक्ति धाम बर तो पहली चुनाव में मुक्ति धाम बाउंड्री वाल होत रहिस ना, ओला रोकिस ना, तब मुक्ति धाम बर मैं आवेदन हमेशा देव, मुक्ति धाम बाउंड्री वाल हो गे, हाँ। मुक्ति धाम के अंदर में रोड भी बन गे, मुक्ति धाम में भवन बने, ओकर पूरा छबई वबई सब करा हूँ मैं ह। मुक्ति धाम में तीन ठोक भवन हे ना, ओ भवन में ना जाए अउ सामान ला रख, तैसे हे। अभी मुक्ति धाम में छेना लकड़ी के सेती ना हमला बहुत दुख लगथे। एती के आस ह ओती जाथे, एहे में का कथे, लखोली नाका के मुक्ति धाम में लेगथे, हमला बहुत दुखदाई लागथे। छेना वेना नहीं रहे? छेना नहीं है, लकड़ी नहीं है ना, तेकर सेती इहाँ नहीं जलाय। ऐसे? अउ जलाथे भी, ओ तीर में लकड़ी टाल हावे त लेगथे घलोक। मतलब तेहा तो पूरा मुक्ति धाम ला चमकाए के काम कर देस, नहीं? मुक्ति धाम ला चमकाए काम कर दे हन। अउ जैसे लखोली नाका के मुक्ति धाम है, तैसे हमर सोच है, अउ चमकाबो कहिके। ऐसे? हाँ, हमर सोच है, हाट बाजार बना हन, अउ पूरा सबो समाज के भवन बने, अभी 20 लाख में सोनकर समाज के भवन बने हे, मराठा तेली के चारों निधि में बने, भूपेश बघेल दे हे, सांसद भी दे हे, विधायक भी दे हे, अउ महापौर घलोक दे अपन निधि में। बहुत बड़े भवन बने हे एकन डुड़वा धरसा में। हाँ, दादी, ये घर तुंहरे घर हे? ये हमरे घर हे। आज हमर घर जैसे हे तब वैसनेच हे। हम नोट नहीं कमान, हम जनता के हित में काम करबो कहिके, जनता के आवाज ला ऊपर तक लेगबो कहिके। अब यहाँ तक ले हम जनता ला बोलथन, कुछ भी लाए, हमर घर लाके छोड़ दे, हम काम कराबो कथन, हमर जनता ला हम तकलीफ नहीं देन। दादी, कहिथे लोगन मन हा कि जे पार्षद रहिथे ना, ते हा खुद कमाथे, लोगन मन ला कमाए ल नहीं दे, लोगन मन के विकास नहीं करे, अपन विकास करथे। नहीं, हमर विकास, हम 10 साल के पार्षद हन, आके जांच कर ले, सब कर ले। हमर व्यवहार, हम के बजे रात किन भी हम पापड़ बनाथन, हमला टाइम मिलथे ते, अउ कोई जगह मीटिंग में जाना है, काम कराना है, हमर लइका पूरा दौड़ भाग करथे। ऐसे? हमर लइका हर निगम में हमला जाए के मौका, जेकर मीटिंग रही, निगम में जाए के रही, हमला खुद बैठार के हमर लइका करथे। ऐसे? दीनू साहू, पहली गणेश करत रहिस हे, ओकर के बाद ले ना दीनू संभाले हे। ऐसे? अउ हम जनता के हित में काम करेंगे। हम जनता ला, हमला पार्षद बनाई, तीसरा बार में भी उही मन हमला चुने हे, नहीं ते मांग टिकस। दूसरैया गाँव में, दूसरैया। दूसरैया में भी, अभी तीसरैया में भी हमला जनता आवाज देथे, मत छोड़, हम तुमला जिताबो। ऐसे जनता चका दे कि तिही हला। हाँ, जनता भी बोले हे, तबे हम बोले न का ये करके। ऐसे? हम ले भाई तुम्हारी तो दाई मन ले तको बात कराऊं का? हाँ, करा ले। दाई, का नाव तोरो? गसनीन साहू। कति दिया रहिथस तैं? इहें रहिथस? हाँ, हाँ, लखोली रहिथों। ऐसे? हाँ। तो ये तुम्हर पार्षद ह ठीक ठाक काम बूता करथे कि नहीं करे? हाँ, ठीक ठाक काम बूता करत हे बे, सब काम करत हे, जेला कहथन तेला करत हे। कारड बनाए ल केहेन, कारड बनाइस बेटा हा। हाँ। सब काम करत हे। ऐसे तो नहीं है ना, बाजू में कि के कहत हस तैं? नहीं, नहीं, नहीं। ऐसे बात नो है? हाँ, वैसने करन। है? ठीक है, ये अउ दीदी मन हे? हाँ, बता, बता, का कहत हस? मोर बैगा पारा के हाँ। अपन से बड़े ल प्रणाम हे अउ छोटे मन ला आशीर्वाद हे, मया दुलार हे। मोला दो बार ले पार्षद बनइस हे, ओकर सेती मैं बहुत बहुत धन्यवाद देथों मोर वार्ड के वासी मन ला। अउ मोर वार्ड के नाम बैगा पारा दुलारी साहू कथे, त पहिली बैगा पारा राजू नगर के नाम आथे, तेकर बाद दुलारी साहू के नाम आथे। मोर वार्ड के जनता मन ला बहुत बहुत धन्यवाद देथों, प्रणाम भी करत हों। अउ तीसरा बार मोला आवाज उठाए हे ते, अउ लड़की के, अउ उही जनता के हित में मैं काम करहूँ। मैं पापड़ भी बनाथों, फेर टाइम निकाल के बनाथों। मैं उही काम नहीं, मैं जनता ल नहीं देखों, वैसे नहीं, मैं जनता ल देखथों पहिली। हाँ। तेकर बाद जनता पहली प्राथमिकता है, लेकिन खुद के जिए खाए बर तो कुछ करे लगे नहीं। तो जिए खाए बर पापड़ ह साधन है नहीं, पापड़ ला बनाथन, पापड़ ला बेच के जीवन ह चल जाथे। ओदे मत बोलवा। का, कोती, ओती जाबो न? ले ना तो चल, तिही लेग ना। तिही लेग हमन ला। कोई दिक्कत नहीं, ये चल रहा है। हाँ, चल ना का, एती तोरे मोहल्ला है पूरा? हाँ, मोरे मोहल्ला है, एतिक मन के अभी पट्टा नहीं मिले, पट्टा बर नाप जोख करा के लेगे हे। हाँ। पूरा पटवारी आ रहिस हे, नहीं अभी नापही ते पट्टा मिलही कि बोले हेवे। हाँ, हाँ। अउ ये चुनाव ह रुक गे, आधा झन ला पट्टा मिले मोर वार्ड में। हाँ, हाँ। अउ ये नाप के लेगे हे, उ मन ला पट्टा दे। अउ छत वाले घर ला नापे नहीं हे। छत वाला घर ला काबर नहीं नापे? छत वाले बन गे कि नहीं नापे हे, झुग्गी झोपड़ी वाले मन ला नाप के लेगे हे। ओ मन ला चुनाव के बाद पट्टा देना चाहिए। हाँ, हाँ। अउ ये पट्टा नहीं मिले त हमन गोठियाही। ऐसे ये, हाँ। ये सियान वाला, ये खपरा वाला ये घर वाले ल मिल गे पट्टा। ये घर वाला ल मिल गे, हाँ, देखा, अउ ओती वो बने ना, तहू मन ला मिल गे पट्टा, एतिक मन ला नहीं मिले। ऐसे एतिक मन ला नहीं मिले। हाँ। त एती नहीं मिले, तहू मन ले गोठियाबोन। हाँ, गोठिया ले। ठीक है, एती सियान मन हे, सियान मन ले गोठ बात करथन। राम राम गा। जय राम। का हाल चाल? सब ठीक है। बढ़िया। हाँ। ये तुम्हार पार्षद ठीक ठाक काम बुता करथे कि नहीं करे? हाँ, कराथे काबर। है? हाँ। का का काम बुता करे पार्षद ह त? ये तो टंकी लगा है। हाँ। पानी के। हाँ। ये रोड ला बना है। ऐसे? हाँ। मतलब अइसे तो नहीं ना, चुनाव बस में कहीं काम ला करबो ना, वो नहीं करन, अइसे वाला तो नहीं हे ना? नहीं हे। एकदम बकाया काम करथे। अभी का काम हे ते नहीं करे होही, तेला बता दे, जेला करना बाकी हे। अभी का काम हे? पट्टा मिलना चाहिए। अइसे पट्टा नहीं मिले, पट्टा मिलना चाहिए। अइसे। राम राम गा सियान। राम राम। अउ सब बढ़िया गा? एक नंबर हे। अइसे का काम बूता करथस तैं? मैं कुछु नहीं करंव, अपाहिज होए हंव। कइसे, का होगे गा? पैर में दर्द हे गा। अइसे? हाँ। समस्या हे? हाँ। ये बता, पार्षद ह ठीक ठाक बूता करथे कि नहीं करे? ठीक करथे बूता गा, बिचारी ह अपन काम में लगे रहिथे। हाँ, जनता मन के सुनथे गोठ बात ला? काबर नहीं सुनही गा? सुनिस तब तो 10 साल ले राज करिस ना। हाँ, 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 हाँ। नहीं सुनतिस त कहाँ राज करतिस? एकदम सही कहत हस। अभी का बाँच गे, का काम करवाना बाँच गे, तेला पार्षद ला कहना होही तोला कुछु काम? जो ह नया आए हे, तेला पट्टा देवाए हे, हाँ। अउ जो पुराना भूतपूर्व हे, ते मन ला ठेंगवा देखाए हे। पार्षद ह? पार्षद ह का देखाही? त? ओकर शासन ह देखाए हे। हाँ। त अभी होही कि नहीं होही ये काम, का लगत हे? अब मोला का मालूम के करवाही कि नहीं करवाही। ये काय कहत हे, सुन तो ते हा। अब ये सरकार ह नपवा के लेगे ते देना चाहिए पट्टा, हम उही मांग करत हन। हाँ, तोर कहना हे कि सब झन ला कोई ला झूठा इंजाम नहीं दे, हम तो झूठ बोलन नहीं, जे काम होही तेल होही कबो, अब नहीं होही तेल नहीं होही कबो। हम तो वार्ड में घूमथन, हम सिर नीचे करके नहीं घूमन, सिर ऊंचा करके घूमथन। हाँ, हाँ। अउ कोई भी आही भीड़ लेके तभो ल हम सिर ऊपर करथन। काबर? हम सिर नीचे करे के लिए काम नहीं करे हन, ना काकरो बिके नहीं हन, ना काकरो खरीदे नहीं हन। हाँ, हाँ, हाँ। हमन पैसा वैसा दे के चुनाव नहीं लड़न, नहीं थे। हाँ। नहीं, बाकी मन लड़थे ते इसने। अउ एती अउ गली हे का एती? नहीं, छोटे से। छोटे से गली हे। हाँ, एती। एती, एती आगे अपन। हाँ, एती अउ आगे। सिंटेक्स टंकी लगा आगे आ जाओ, आगे आ, हाँ, हाँ। हमर जनता मन ला पानी के परेशानी होथे कि हम सिंटेक्स टंकी भी लगा दे हन। हमन ना रेंगत रेंगत गोठियाथन, हाँ, ठीक हे। हाँ, अब बता, सिंटेक्स टंकी का कहत हस? सिंटेक्स टंकी लगा दे हन। हाँ। पार्षद निधि से, पार्षद निधि से हम दोनों बार पार्षद बने, दोनों बार हमर रोड एको डहन पूरा झुग्गी झोपड़ी हे, पूरा झुग्गी झोपड़ी। ये रोड पहली कच्ची रहिस का? पूरा एकदम रेंग नहीं सकते तैसे हर चीज के। हाँ। अउ सेप्टिक वेप्टिक सब हम बना देन, जनता के हम डबल का सुने के लिए काम नहीं करे। मतलब एक बार बोले जनता, हाँ। हम काम कर दे। मतलब जनता ले गारी खाओ तो इसने काम नहीं करे। हाँ, हाँ, हम जनता से हम गारी खाए काम नहीं करें, काकरो टोराना फोराना हम नहीं करे हन। हाँ, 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 हाँ। अब तो हमर वार्ड ह, रोड बन गे, नाली बन गे, त हम तो सोचे हन ढकना भी लगाएंगे कि नाली में। ऐसे ये जो नाली हे, खुला नाली दिखत हे। पार्षद बनेंगे, हम छोटे गली में ढक्कन भी लगाएंगे कि सोचे हन। हाँ, हाँ। ये अउ जो ओकर मांग हे जनता के, वो मांग ला हम पूरा करबो कि ऐसे, ये नाली ला पहली दिखा देता हूँ। ये नाली जो है ना, ये खुला खुला नाली हे। हाँ, तो छोटे गली हे, त हम ढकना लगा देबो। ढकना लग जाही एमे। हाँ। ऐसे मतलब जब अगले बार ते पार्षद बन के आ जाबे, हाँ। त सबसे पहली काम तोर ये रही कि एमे ढक्कन लगही। हाँ, ढक्कन लगही, अब बचे ते काम ला पूरा कराबो। पहली तो बहुत काम रहिस हे, अभी तो हमर बहुत काम कम हे। ऐसे? काबर हर रोड चिक्कन हो गे, नाली चिक्कन हो गे। त हम उही सोचे हन। अब पट्टा बर तो हम आज 10 साल हो गे, पहली पार्षद बनेन तब के हम पट्टच पट्टच के रटन धरे हन। हमू हन झुग्गी झोपड़ी में, उही झुग्गी झोपड़ी में हमू हन। हाँ, हाँ। हमर जनता भाई बहिनी मन तक हे। हाँ, हाँ, हाँ। हम ओकरे बर एकर पट्टा मिले, एकर पट्टा नहीं मिले हे। एकर पट्टा मिल गे हे। हाँ, ए मन ला पट्टा मिल गे, ओ वाले ल नहीं मिले, एकर पट्टा मिल गे हे। ऐसे? हाँ, मतलब काकरो एकर पट्टा मिल गे, एला नहीं मिले बिचारी मन ला, ए मन ला। ऐसे ए मन ला पट्टा नहीं मिले? हाँ, त जे पट्टा नहीं मिले हे, हाँ, तेकरे पट्टा, त आ रहिस हे, ते मन कहा देख, 40 फीट इहाँ से आथे कि एकर घर ला नहीं नापिस हे। हाँ, हाँ, हाँ। अब एकर पट्टा मिले त ओ पट्टा मिले, तेकर ला टोर दिही का सरकार ह? नहीं, नहीं तोड़ सके। आय? हाँ। त साय साय कहिके नाम हे, साय साय कहिके नाम ला करे अउ दुखदाई रोवात हे जनता ला। जनता ल दुखदाई रोवात हे, टोर देबो त वइसे कर देबो कि डरवा चमकात हे। ऐसे वो घर तोड़ देबो कहत का अभी? अब रोड निकालिस, एह निकालिस कि कहत हे। हाँ, त ये मन ला पट्टा मिलना चाहिए। एती, एती, एती आ गा सियान, एती आ, तोरो ल गोठियाबोन। हम पट्टा के मांग करत हन। पार्षद ह कहत हे कि तुम्हर घर के पट्टा ए बार मिलना चाहिए। हाँ, पट्टा मिलना चाहिए, काबर नहीं पट्टा मिलना चाहिए? हाँ। जब हमन टैक्स पटात हन 2002 से अभी तक के, हाँ। तो हमर पट्टा नहीं मिले हे। अउ ये मकान तोर अभी बने हे, अभी नाप के ले गे, जेकर अट्टा न पट्टा न अरवे न सर्वे, तेकर मन के पट्टा मिल गे हे। हाँ, हाँ। अउ ओकर आवास आ गे हे। हाँ, हाँ। और हमन कब के 3 साल के, 30 मीटर के दूरी, 40 मीटर के दूरी, 80 मीटर के दूरी का, त 80 मीटर वाले दूरी कहाँ जाही और 30 मीटर दूरी वाली कहाँ जाही? त ये दूरी जैसे अपन झोपड़ी में हे, तैसने रहे। सब ला पट्टा दिए जाए। सब ला पट्टा मिलना चाहिए। दुलारी साहू बोलत हूँ मैं, हाँ, पार्षद। त अभी लगत हे कि अभी अब पट्टा मिलही, ये साल तुमन ला मिल जाही? अब कोई संभव नहीं है, पट्टा मिलही का नहीं मिलही, ते सरकार जाने। भरोसा नहीं है सरकार। भरोसा अभी भी नहीं है। विश्वास नहीं है ना। विश्वास नहीं है। वो पट्टा देच नहीं है, तेकर सेती विश्वास नहीं है। जब जेकर ABCD Bhupesh Baghel के राज में पट्टा मिले है। हाँ, हाँ। आय, अउ हर काम ला भूपेश बघेल के रोक दे हेवे। वो जे काम चालू हे, रोजी रोटी, ते काम ला चालू कराना चाहिए। आय, हाँ, हाँ। जनता तो सबे के हे ना, हाँ। रोजी रोटी पेट में लात कार मारथे। सही बात है। त अभी सबके पेमेंट रुके हे। का का चीज के पैसा रुके सबके? पार्षद मन के खुद 1 साल के पैसा नहीं मिले हे। पार्षद मन ला ही तनख्वाह नहीं मिलिस हे? अभी चुनाव आथे, वो तनख्वाह डालतिस नहीं? हाँ, डालना चाहिए, बिल्कुल। दुखदाई अपन 5-5 लाख देवत हे, वे अपन बिका खरीदत हे का जनता ला? अउ जनता अच्छा होही, चाहे मैं कुछ भी नहीं दूँ, तो मोला पार्षद बनाही जनता, अउ बिक जाही, अउ खरीदा जाही, त वो साय साय पैसा ल ना लुटाही ना, तबे बनही। हाँ, तो यहाँ भी ऐसने खरीद फरोख्त करलासी आथे हमला। तनखा ल अलग रोके, निगम के तनखा अलग रुके हेवे। हाँ, हाँ, हाँ। आय, कचरा सेंटर के तनखा रुके हेवे, सबके बिचारी मन दुख रोथे। हाँ, हाँ। त पैसा ला भी नगर निगम, हाँ, ऐसने अभी देच नहीं है, ये बैठे तब ले तनखा नहीं देथे वह। ये दे अभी 2 महीना के दिस हे, 2 महीना के हम खर्चा चला डरबो, चुनाव लड़ सकबो? ऐसे मतलब पैसा ला भी रोक देथे सरकार आए के बाद में। करलासी लगथे, साय साय नाम कराथे। हाँ, सब बुता ला करत हन, ऐसे कि कहाथे। सब काम करत हन, रोड बनत हे, वो बनत हे, का काम करे? 1 साल हो गए सरकार बैठे। हाँ, त ये सरकार में ठीक ठाक काम नहीं होवत हे के? कहीं काम नहीं, दुख रोथे, तनखा नहीं मिलत हे त। हाँ, हाँ, सही बात है। ये छोटे मोटे बात है, बता। नहीं, बहुत बड़ी समस्या है। अउ एहे में तक गे रहिएन हम धरना प्रदर्शन में, कचरा सेंटर के मन, निगम के मन बैठे रहिस, उहू के नाम ऊंचो बोले, बहुत दुख के बात है। हाँ, हाँ। छोटे छोटे लइका छोड़ के जात हे वे, आय घर ला, बिचारी बिचारा मन गरीब आदमी, अपन लोग लइका के पढ़ाई नहीं देखत, पेट रोजी ल देखत हे। हाँ, हाँ, हाँ। आय, तो ओकर तनखा ल हमेशा हर महीना में देना चाहिए ना। त ये तनखा वाला समस्या हो गए। हाँ। अब ये बताते हैं, अभी चुनाव लड़त हस तें, हाँ। चुनाव लड़े के पूरा तैयारी, हाँ। एकदम नेता मन असन लागत हस तें अभी, हाँ। ठीक है, कांग्रेस के गमछा लगा है, त अभी के का तैयारी, अभी कैसे तैयारी चलत हे? तैयारी करत हन, हाथ पाँव जोड़त हन दाई बहिनी से, हमर व्यवहार ला ओमन कहात हे, तोला जिताबो कहात हे, अउ जिताबो के खड़ो करा हे, उही उद्धार अउ कर दे मोर बहिनी भाई मन ह, हाँ। अउ जिता दे, अउ मोर बैगा पारा के नाम ला चला दे। ऐसे? ये तीसरा बार के दुलारी साहू की कहवा दे। हाँ, अभी माहौल काकर हे, एती काकर माहौल चलत हे? अउ कोन हे तोर टक्कर में अभी? संतोष साहू हेवे। हाँ, संतोष साहू हे। हाँ, साहू, साहू हन। ऐसे साहू, साहू, एती दुलारी साहू, एती संतोष साहू। हाँ। ऐसे भैया ल गोठिया लेथन भैया। काकर माहौल चलत भैया एती का? एती कांग्रेस के चलत हे भैया। ऐसे? हाँ। इही वार्ड ले हो मन? हाँ, इही वार्ड ले हन ना। ऐसे त तुम्हार पार्षद ठीक ठाक काम करवाथे कि नहीं करवाथे? बहुत अच्छा, 16 आना काम कराथे, डाहन से सबसे बढ़िया काम कराथे हमर पार्षद, दुलारी पार्षद। हाँ। हाँ, पूरा एकदम संतुष्ट हस, खुश हस? एकदम खुश हन, एकदम खुश। ऐसे ये चुनाव में ऐसे कुछ काम नहीं होही, जेला करवाना होही, तेला बोल दे अभी। हाँ, तो बोलबो ना जी। अभी का काम है, बता। बजट नहीं है, ऐसे काम ओकर पीछे ऐसे बजट नहीं है काम। सब काम एकदम सब काम कंप्लीट है। हाँ। आओ। भारी संतुष्ट है तू, तोर जनता तो तोर ले। मोर जनता खुश है और मैं जनता से खुश हूँ, वैसने खुश हमेशा रहो कथों मैं तो। ऐसे? हाँ। त अब ज्यादा मेहनत करे के जरूरत नहीं, ये बार पार्षद बनबे ओकर बाद। नहीं, अपन मेहनत ला करबो चाहे नहीं, मतलब ज्यादा डेवलपमेंट करे के जरूरत नहीं है, ये कहा था। अउ का का, तोला का का लगथे इहाँ, अउ का का बनाना है, अउ का का बनवाहूँ पार्षद? बनाना बहुत कुछ है, चौहान भवन है, साहू भवन है, कर्मा माता के, हाँ। सेप्टिक नहीं बने, बाउंड्री वाल नहीं होय, ओला मैं करहूँ। अउ जो कहिथे करहूँ, मैं करथों। हाँ, हाँ, हाँ। यहाँ तक ले मैं पार्षद निधि से कर देथों। अभी कबीर भवन घलोक बचे हे। हाँ, हाँ। हाँ, बनाए के। मैं तो जनता मन के हिते में काम करथों। सो ये सोनकर समाज बिचारा मन मोला एकदम मानथे, मैं वो जगह देवा हूँ, जगह देवा हूँ, ओकर भवन ला ओपनिंग करे हूँ। हाँ, हाँ। मैं कांग्रेस बीजेपी नहीं देखों, सबसे लेके चलथों मैं। हाँ। हाँ, हाँ। नहीं, विकास यदि होना है तो ना तो कांग्रेस देखना चाहिए, ना बीजेपी देखना चाहिए, विकास करना चाहिए। विकास ना, पहली पार्षद बने तभो बहुत काम हो है, हाँ। और अभी भी बहुत काम हो है, और वैसने होते रहा है। हाँ, हाँ, बढ़िया कहा दस्ता। हाँ। त अब उम्मीद हे कि अब ए बार जो है तैयारी जोर शोर से, ए बार भी पार्षद बन जावे आप। हाँ, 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 ओकर आशीर्वाद रहे, मैं पार्षद बन जावँव। जनता मन के आशीर्वाद रहना चाहिए, हाँ, कि नहीं? जनता मन के बात आशीर्वाद रहा है। मैं जनता ल बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। बैगापारा, राजू नगर के अटल आवास ला आवंटन भी करा हूँ अउ पट्टा भी देवा हूँ। 10 साल ले बीजेपी के पार्षद रहिस हे, पट्टा के नाम नहीं ले हे। 10 साल ले वो बीजेपी के हे, महापौर रहिस हे, अउ ये का कथे, मुख्यमंत्री रहिस हे, पट्टा के नाम नहीं ले हे। हाँ, हाँ। अउ पट्टाच के मैं नाम लेत हूँ। हाँ, हाँ। लोगन मन ला पट्टा मिलना चाहिए, अइसे कि नहीं? उल्टा सीधा बोलत हे, तहू ल मैं सुनत हूँ, गुटकत हूँ, काय मैं जवाब दे, बोलो नहीं, उल्टा सीधा तुहर गुटक लेत हूँ, तुहरे ही पट्टा, पट्टा यार, 10 साल हो सबसे बड़े समस्या हे रहिस हे पट्टा के। हाँ, पट्टाच के, अभी तक ले पट्टाच। तो वो समस्या ला तेहा अंतिम समय तक हल करे के प्रयास करबे। करहूँ हल। अइसे। त ये दुलारी साहू रहिस हे, दुलारी साहू के कहानी हे कि मोर हाथ में जो पापड़ हे, वो पापड़ ला बनाथे अउ पिछले कई साल से पापड़ बनाथे अउ पापड़ बना के पूरा जीवन ला चलाथे। ओकर बाद पार्षद भी लड़िस हे मोहल्ला में। लोगन मन ह 10 साल तक लगातार दू घांव के पार्षद बना चुके हे। तीसरइया घांव फेर मैदान में हे, फेर लड़ना चाहत हे अउ कहाथे कि जब मैं बन जाहूँ, तब लोगन मन के बीच में रहूँ, लोगन मन के बीच में लोगन मन के सेवा करूँ। अउ इहाँ सबसे बड़े समस्या लोगन मन ला हे, त ओमन ला पट्टा चाहिए, वो पट्टा ला अंतिम दम तक मैं लोगन मन के पट्टा ला दिलाए के काम करूँ, यही हे। हाँ, हाँ, यही उम्मीद हेवे। त ये पूरा कहानी कइसे लगिस, आप कमेंट करके जरूर बताओ।